क्षमा करबे मार माँ माने जे नारी मान कर गुटे स्तन का हला छोड़ और गुटे स्तन का हला जे बड़ है सिवर के जना क्या पहुंच और सुनो सुख्या सुप सुप पामरा पिता माता जाना सुप सुप पामरा पिता माता जाना अपुत्रिका गतु सगु अपुत्रिका गतु से अपुत्रिका गतु सगु करुति रे महाधर ए मामू मामू गो आगरे कंगावर नामो ए मामू मामू गो आगरे कंगावर नामो का बोलु छे इमोर संता कणा संता पट इमोर संता कहबाय हतिन केनता कहबा के हटा जे इरे हमर संता के लो संता होले मामू गो ओ थार जीवन अच्छे जे कहबा काहे गो पिला इतार जीवन नै न पुता हेले इताके नचाबार वाला गुटे अछे एंता नै गो मामू हां धरा पृष्ठरे एंता भी मनुष्य जन्म नै छ हां मनुष्य जन्म नै करे भी कथा कहि नै पारबा हां अरे इतर कना जीवन अछि जी कथा कहबा जीवन सेना नै न हां अरे पुतली नाचको समस्त देखन्ते सूत्र गुण देखे कहि हां हां पुतली नाचको समस्त देखन्ते सूत्र गुण देखे कहि हां आ नचाई बाबाला गुपते नचाई चालुनी बेढारे रही इताके कथा कहबार लोग इता अछि जे के इता गणेशर आ जदी भी कहू तो केनता कहबा ए बाहु काय हला एदला से लड़ू चोर हां आ ढोल के छाड़ी कर मांदोल के सरव हाय हां हनके छाड़ी कर हनके सरवलवा का बोलु छे का बोले छे टिकड़ी देखि दा के हिलाता के हिला टिकड़ी देखि दा जनता के हंता सपोर्ट नहीं करवा दा के हिलाता के हिला टिकड़ी देखि दा जनता के हंता जनता के हंता जनता के हंता कहू तो आगो सुनो आगो सुनु था हां हां यार काम दिलो सपोर्ट नहीं करवा बोल ए माने ओ ए माने थाके थाको पिले थाको घोड़े थाको घंटे हो जाओ हां तो खाई खा के रस बजो सुनु था रो हेला गानी ने हेला पूरा राइट कहाँ बोले सुनो नहीं हेला यारो जी के पजरामा पत्र हेला के मिले हेला जे हाँ ना रे मां इटा से प्लस बी रो होल स्क्वायर हां स्क्वायर प्लस बी स्क्वायर रो होल स्क्वायर हेटा अब एलो कि ने हेटा पहला पार जे के पिछली जी थीबा कहा काम होलो हेटा पहला पार जे के पिछली जी थीबा गो नहीं हला ना हला पूरा टोचो लागबा जे पहला का करे पिछलू जे नहीं बुझलु पुता हां हाथ के एक्सपीरियंस नहीं हलावेल के लड़बड़ा सिकने ए हाथ क्लियर हला न हां हां पूरा लगवा राधा देवी को प्रकृति जन्म देछन के जानी छ सुपक एवं सुप्रभा का करिथिले तांको बंध्यादश लागि थिला दिने जे तेनो करे का करिछन बंध्यादश के तोटावा लागि दिने भगवान को प्रार्थना करे जेते बेले भगवान को प्रार्थना करिछन भगवान संतुष्ट है कि वर प्रदान करे एवं आमे द्वादश भग्नी जन्म ने ए बाहु बाहुलो द्वादश वाला केदा को जानी छु द्वादश वाले केते लो 12 लो केते 12 केते वो पिंटू द्वादश वाला केते 18.5 केते 18.5
কেন পড়িছ গো মামু কেন পড়িছ আমার গুহালে ওহো হেতে লাগে তাহলে জমা জানিছ বুঝলি বুদা হয় মোর বেলকে এন্দা স্কুল নি থাই স্কুল নেই থে হ্যাঁ আজি কালি রাত তিয়ারা হইছে রে বেলি তুমি কেতে দিন অর দে হ্যাঁ মুই হ্যাঁ মতে কেতে বরস 2 বরস 7 8 होतिबा মামু গো হেতুর লাগে নেই থিবা তোমার স্কুলে কেন তোমার গুপচুপ খাইতে দেখো পিলা কানা গুপচুপ গুপচুপ দেখা নাই রে বেলি খালি আইসক্রিম দেখানো খালি আইসক্রিম ন মামু গো হ্যাঁ এড়ে এড়ে খাড়ি লাগি থাকে ধরি করে তু থৌ আগো মামু আজকাল তো আমার ফেমাস হয়েছে গুপচুপ গো পিলা হ্যাঁ কমটা ফেমাস নি হেবা কাম এ ননি তো যেতেবেলে রাধা দেবীଙ୍କ দ্বাদশ ভগ্নী জন্ম নেইছ যে সমস্তে সুস্থ সবল থিলে সত্যলো কিন্তু সমস্তଙ୍କର ভিতরে রাধা দেবী শান্ত ଥିଲେ আর সুন্দর বি ছিলে এবং অসুন্দর ଥିଲେ সে খাদ্য গ্রহণ করু নଥିଲେ সত্য কা তেণু করে কাଣା করিছন সেই সুপক এবং সুপ্রভা গোটে মঞ্জুষা তৈরি করিকি পদ্মবনকে ঠেলি ଦେଇଛି যেତେବେଳେ পদ্মবনকে ঠেলি ଦେଇଛন কাଣା ହେଇছে জানিছ আরে এক দিন করে জনক বৃষভন পিতা করে জনক বৃষভন পিতা মৃগয় জীবকে মনু মন কলে চিন্তা যাই নকিলে মামু সখী যে কারেন্দ্রী বন এ মামু মামু গো আজে কান্তাবর নম এ মামু মামু গো আজে কান্তাবর নম তো কা ହେଇଛେ ଯେତେବେଳେ ଦିନ ମୋର ପାଳିତ ପିତା ବୃଷ ଭାନୁ ରାଜା ସେହି କାଳିନ୍ଦ୍ରୀ ରତିରେ ତୀରେ ଯାଉଥିଲେ ଗମାମ ସେହି ପଦ୍ମ କୁସୁମକେ ଦେଖି ଦେଇଛ ଏବଂ ତାଙ୍କର ଭୃତ୍ୟ ମାନଙ୍କୁ ତୋଳବାର ଲାଗି ଆଦେଶ ଦେଇ ଦେଇଛ କିନ୍ତୁ ଭୃତ୍ୟ ମାନେ ତୋଳି ନାଇଁ ପାରିଲେ ଯେତେବେଳେ କାଁ କରିଛ ମୋର ପିତା ବୃଷ ଭାନୁ ରାଜା ନିଜେ ଯାଇଛନ୍ ତୋଳବାର ଲାଗି কিন্তু পুষ্পকণা তলতে সেনে গুড়ে কন্যা সন্তানটে কই কই হেকির কাঁদুছে দেখিদেলে তাকে ধরি আনলে এবং চঞ্চলা মাতাଙ୍କୁ ଦେଇଦେଲେ তো কাহিঁতে জানিছ সে চঞ্চলা মাতা মতে আনন্দ সহকারে পালন কলে কিন্তু দুঃখর কথা কেন জানিছ আর 6 মাস পরে জান গো মরা সেই মাতা 6 মাস পরে জান গো মরা সেই মাতা এই ধাম ত্যাগ কলে এই ধাম ত্যাগ কলে বড় এই ধাম তো দেখো এই ধাম ত্যাগ কলে তাঙ্কর গেল মরণ এ মামা মামু গো আজরে কান্তা মোর নাম এ মামা মামু গো আজরে কান্তা মোর নাম হেলা কেমন না হেলা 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 পত্র তল মামু গো হেলা কে গো পিলা হেলা হেলা মা দরবারে করুছে কানা জোহার করুছে গো মা বলি করি হ্যাঁ খুশি রে তো এ নুনি হেন্তা হেলা মামুর কে কহ আমি ঘর কে দিমা নাই কে জানা গো মামু গো आपको घर के खाने छाड़ गो पिला নেই ছাড়বারটা ছাড়তে পুতা मामू गो হ্যাঁ मोर बहू आले सोना बेर खाई जिमी ना होती गो पिला হয়তো
बाबूला लायक मोर गोटे प्रश्न है जे आमे मरी गले चार जन बही के जासु किंतु गला बेले कहला खई या बिछु ओ राम नाम सत्य हरि नाम सत्य काम जे कहे आमे मरी गला जने मरी गला ताहा के चार जन बही के नेस गला बेले बाटे तमे खई लिया कहला जिरस ओ राम नाम सत्य हरि नाम सत्य कहला कहे ये जत्ते बेला गुडे सब के सत्कार करबार लागि नेउथि सर से समय चार जन तो कांधे की नेउथि सर जे से खोई नहीं का हां खई लिया खोई वालिया काहेला जे जिनिस नहीं का आ राम नाम सत्य है हरि नाम सत्य है कहला जे क्वेश्चन हां हां ए नोनी का बोलथिलो ई कथा टिका कह गोदी तिला तिला हां तो मामू को तार पूर्व आर गोटे कथा भी जने आज्ञा कही दिले जीवनी रो मामू और के कहो पहला घर के जिमा नेक्स्ट आज्ञा कर कथा कह सत कथा लो मामू गो मैं ब्याह बेगो पिला बिहा हो जे केदा हो जे बिहा हबू मां गो मैं एते हले न जा ए केता बरस हो छ तो की इटा सुलो पुरी गिरी सद ना लो नहीं होय हतकिरा नहीं होय आर ने कहरो चुप चलता आ 16 17 रे नहीं हेबा अति कम रे 18 ना हो जा ना हले अंगनबाड़ी आशा दीदी केस करबे ना लो तमे बिहा हेनी बोलो छ दे सतरो आज्ञा गोटे कथा पतरी छ जानी छ के काना तमे बिहा हेले जे चले ए बाबू काय हला मोर सांग टुकर माने खटी गला मते केनता लागुते जानि छलो मामू गो मते सोई के उठला चुमरा नै लागु ए रे तमे काना काम सीखी छ माला सब काम सीखी जाता काय काम सीखी छ ओ काय काम सीखी जानि छ का तोर जान छु भात रांधी जानि छे आरु तू रांधी जानि छे आरु फरसी जोड़ा पका जानि छे आरु पलारी जानि छे आरु ए बहू हां आर गुटे जानि छ नै कहले काना जानी छ सीखी देबो काना तुमे मनु सीखी देला केनता करनी ठीक कहू छु हां মই तमर न काम सीखिमी हाय देखो तकड़े भगवान जे ये हमरे मते काम सिखावा हैं ए बहू रेशमी नहीं हबो बरे कोई मिलो काना सीखी छ पहला कहनो कान मोरा भी सीखी छे हटा गोटे काम मागोरे करा से केते शिक्षित तो कहू जे देखो त एटा तो एक नंबर काम लाइन मोरा काम हो जे एक नंबर काम हां हां केनता ए मामता टिके सिखा तो को मुई नहीं जानबार दल केनता कर मार संग मामू गो ओ आ जहा उत्पाद है मरु छ दो है ए ननी बाबा तमे टिके अच्छा सुरु नानी ना जानवर की छिलो ना जानवर के छे ए बहू काय हला ए पर मोबाइल नहीं धर जा कड़ा कड़ा मार दला कड़ा कड़ा बाज पड़े मैं सीख ले न लो तोर बुआर मूड बहासी है ना तो यारा से यारा नहीं करबू स्पष्ट वांस बोलबा আর টিকে अच्छा सुरु नानी ना जानवर की छिलो ना जानवर के छे তোর গোটা করে শিখাই দেবে সংসার রে দিল সংসার রে দে টিকে কথা শুরু না নে না জানাবার কে ছিল না জানাবার কে ছিল তোর গোটা করে শিখাই দেবে সংসার রে দিল সংসার রে দে মামু গো তুমি যেন কাম বলে সব কাম শিখাই দেবে একা গুটে কাম নাই করব काय काम लो बाबा কানা নাই করন গো মামু आ काना কেবে গর্ব নি করব हां गर्व नहीं करबू करबा वाला करा लो কা বললি गर्व नहीं करबू बोलছে মারি দো মামু গো কেবে সুন্দর অছ বলে করি গর্ব নাই করব मामू गो ना सुंदरी कब करा ओ सुंदरी कहबू हां मोर ना रे मां কানা मोर दांत तो भारी पड़ी छे और मोटे दोतरा बोले का मैं खिजमी ना वो सुरे मैं खिजले हवा এন্তা मैं तो मूलू दोतरा रा जन्म पे मोर जन्म दिन दोतरा रा হ্যাঁ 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 এননে আর সুন্দরী আছে না বলে সুন্দরী আছে না সুন্দরী আছে না বলে সুন্দরী আছে না নাই খবর কি তুমি তো ইতানো আর বেশি ডবল উৎপাত मते
শিখাই দে বলে কেনতা আছে নে বলি এ বাহু ননি কেন শিখামি বলি যে মতে বিটি কে শিখাই দে বাহু লো কে তুমি ছোট চকার কে তুমি আর কেউ কেসে বড় হবে আর সুন্দরী আছে নবল সুন্দরী আছে নবল সুন্দরী আছে নবল নায়িকা বটকি এ সুন্দরী আছে নবলি নায়িকা বটকি কোটি কোটি করে শিখাই দেবে সংসার রীতি সুন্দরী আছে নবলি নায়িকা বটকি আর কোটি কোটি করে শিখাই দেবে সংসার রীতি কে রে জানতি নজি ঝি জনমটা পরর ঘরকে সবে জানি চলি কথা ঝি জনমটা পরর ঘরকে সবে জানি চলি কথা সতকা তুই কুলার হিতা বলি করে হয়ে গনি আগনি তার না দুহিতা সত তোর ভাবা খার বয়রা সর তোর ভাবা খা বয়রা সর সতকা কেতে কহু তুমি থরকে থর নন্দা বাহুর গুটে বর কানা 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 কা বললো নন্দ বহুর গুটে বর নন্দা বাহুর গুটে বর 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 গো কা বলি নন্দ ভাউজ গুটে বর নন্দা ভাউজার গুটে বর বর গো যাই মরুছ বর নেই বলি নন্দ বাহুর গুটে ঘর বলি না বলি কাসরে বললে হেতা গো কে রে তার পাখা যে কন্দাগার তার পাখা যে কন্দাগার বহুকে দিল যে উল্লালার পরোঠা এ বড়ি রাধা গো তোমকে জনতা লাগু কি नहीं লাগু তোমার লাগু তোমার লাগি মোর ঢোলকে হউছে বাধা কানা কানা মোর ঢোলকে হউছে বাধা ढोल के बाधा होछे হ্যাঁ हमको ना बोही के तमर ढोल लेउछे का মামু গো কম মারো খাউছে কার তোর সুখা চমড়া বলি সম্ভালি জগো কম মারো খাউছে কা ধন্য সুকা চমড়া বলি টাকিছে আর পচাটা হইছিল কেনতা হতা জাগা পেটে পেটেই যাতা ন मानो गो जते बेरे हमर ननी के बटे देमो को पिला ई मां घरे थी वर्जा कर हेबो पटोरा दिलो हेबो पटोरा रे मां घरे थी वर्जा कर हेबो पटोरा दिलो हेबो पटोरा रे सासु घर के गले बने हेबो कि नहीं मानिलो हेबो कि नहीं माने हत्ते लगे कहसन एरनी जेते दिन जगार थिबन त पाठरानी ही किथि बोलो সতেরো কেন থিলে मां घरे थिले नहीं बोल का हला जो या हले एस करबू काना एस करबे या हले एस करबू আগা মামু ও যেন পিলা সাগে ছনে করে হেটা কেন হে পিলা কেন পিলা দে হ্যাঁ। কে বলে মা কেতে ইনকোয়ারি করছিস हां যেতে বলে মোর শাশুর কে জিমি না বাহু हां हां মুই লাইসেন্স পাইলে পছাড়ে বসি থিমি আগো আদি সার্কিট কে জিমা আজি সে পার্ক के जिमा वाला मागो टाइम नहीं लागे सटाके भी हेंता नहीं लगोनी अरे पति गुरु पति तर परम बंधव और पति सेवा कलसिने पाए बुरे स्वर्ग पति गुरु पति परम बंधव पति सेवा कलसिने पाए बुरे स्वर्ग ननीलो ಏನನಿ ನಿಮ್ಮ ಕೊರತಿ ವರ್ಗ ಕರಕವ ಪಟೋಲಾನಿ ಹೇವ ಪಟೋಲಾನಿ ಮಾ ಕೊರತಿ ವರ್ಗ ಕರಕವ ಪಟೋಲಾನಿ ಹೇವ ಪಟೋಲಾನಿ
सुघटे गले बन हेबो किनी मानिलो हेबो किनी माने सुंदरी আছে না বল সুন্দরী আছে না বল সুন্দরী আছে না বল নাই হেবো টেকি মামু গো আরে সুন্দরী আছে না বলি নাই হেবো টেকি ये गोट गोट कर सिखे देमी संसार रेते मामा गो और सुंदरी আছে না বলি নাই হবটা কি গোট গোট করে সিखे देमी संसार रेते सुंदरी আছে না বলি নাই হবটা কি গোট গোট করে সিखे देमी संसार रेते जंदिनो जी जन्म हेला गेल है रानी ना पायला जंदिनो जी जन्म हेला गेल है रानी ना पायला बस गला न बढ़ी घरर काम के आग बुझी छे जासी पाठ पढ़ी नहीं मादी जने खोरी की ना खड़े नहीं रबी जने खरसी नहीं मादी जने खोरी की ना खड़े नहीं रबी जने खरसी अगर पड़े पहुंचे हैं तो क्या काम करोगे सिक्का पुता ई काम बोले चाकरी करनी बोलसी मारो सत्ता चाकरी करबे बापुला का चाकरी करबी पुलिस चाकरी को ना रे मां अरे पुलिस चाकरी करू जे बोलबो और होमगार्ड है बुझे ए मसान घाट जोगी जोगी जीवन नहीं जे के ई बरे तो ते होमगार्ड चाकरी भी नहीं मिले एदा को अंगनवाड़ी रखो अंगनवाड़ी करो नहीं अंगनवाड़ी पाठ पढ़ाबी बोले पाठ पढ़ाबी बोले चाली चलन नहीं शिखी दिले হয় গো ননি এ ননি কথা শুনবো দিনে बुझले लवनी सतेलवा ए ननी बाबा जड़े आज्ञा तार पूर्वर काना कहिथिले जानी छ काड़ा कइथिले लवा क्षमा करबे मोर मां माने जे नारी मान कर गुटे स्तन काहेला छोड़ और गुटे स्तन काहेला जे बड़ हेसी बोल के जना आज्ञा पत्र और सुना सुज्ञा जन आपन गोटा भी कहमी आज्ञा कहमी टिके टाइम दोन बाकी आगरो गोटे आज्ञा कहि छ और सुना सुज्ञा जन तै मन करना जहाँ पचारिले अजी और जहाँ शिक्षित गुरु का कृपारो आज्ञा कोही देवी बाची बाची सुना सुख्या जन दई मन करना जहाँ पचारिले अजी सुख्या जन दई मन करना जहाँ पचारिले अजी जहाँ शिक्षित में गुरु का कृपारो कही तेने बची बची আর যেতে বেলে সেগি রামচন্দ্র সঙ্গে লক্ষণ যে সীতা বন পঞ্চবটী কোণে কুমির নির্মাণ করিলে করি জানা ଯେତେବେଳେ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ ଲକ୍ଷ୍ମଣ ଏବଂ ସୀତା ବନବାସ ଗମନ କରିଥିଲେ
যে এই সময় কাଣା হয়েছে সেই পঞ্চবর্তী বনে যেতবেলে গোটে কুটীর নির্মাণ করিকি সেনে রহিଥିଲେ সহজরে ସେମାନେ ତ ମୃଗ ଶିକାର କରୁଥିଲେ ଗো ମାମୁଁ ଯେତେବେଳେ ମୃଗ ଶିକାର କରୁଥିଲେ ଚର୍ମ ଗୁଡାକ ଶୁଖେଇ ଦି ବେଶ ବେଶ ଯେ ସେ ଜାଗା କେ ଗୋଟେ କାଉ ଆସିଥିଲା ହଁ ହଁ କିଏ କୁଆ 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 ବୋଲେ ବୁଝୁଛ କାକ ହଁ ତ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ କାକ ସେ ଜାଗାକେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ଯେତେବେଳେ ସୀତା ବି ତାହାକେ ଘୋଡାବାର ଲାଗି ପ୍ରଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ ଇ ସମୟରେ ଆସିକିରି ତାଙ୍କର ସ୍ଥନରେ ସେ କାଉଟା ଖୁଣ୍ଟି ଦେଇଛି ହଁ ହଁ ଯେତେବେଳେ ଖୁଣ୍ଟି ଦେଇଛେ ସେ ଦିନ ଠାରୁ ପ୍ରତ୍ୟେକ ନାରୀଙ୍କୁ ଗୋଟେ ଅଭିଶାପ ମଧ୍ୟ ହେଇଯାଇଛି ଯେ ଗୋଟେ ସ୍ତନ ଛୋଟ ଆଉ ଗୋଟେ ସ୍ତନ ବଡ ଯେତେବେଳେ ସେ ଖୁମ୍ପି ଦେଲା କମ୍ପି के मांस फुले नहीं କିଛି गला ଅଂଶ ମାଂସ ପଳେଇ ଗଲା হয় ହଁ ସେ କିଛି ଅଂଶ ମାଂସ ପଳେଇ ଯିବାରୁ ଗୋଟେ ସ୍ତନ ସାନ ହେଇଗଲା ହଁ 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 ମାମୁ ଗো ପୁଣି ସତ୍ୟ ଯୁଗର କଥା କେ ଯଦି ଜିମା ବୋଲେ କାଣା ହେଇছে ଜାଣିଛ କଣ ହେଇଛି ଶୁଣ ସୁଖ୍ୟ ଜନ ଦେଇ ମନ କନ ଶ୍ରୀ ସତ୍ୟ ଯୁଗର କଥା ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ଦେଖ ଦେବ ମହାଦେବଙ୍କୁ କରୁଥିଲେ ଅଗ୍ରେ ପୂଜା ಏನೋನಿ ଯେ କାଣା ହେଇଛେ चलो ସେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ଯେତେବେଳେ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କର ପୂଜା କରବା ଲାଗି ଯାଇଛନ୍ ଏବଂ 108 ପଦ୍ମ ତୋଳି ଯାଇଛି ତ 108 ପଦ୍ମ ପୁଷ୍ପ ଯେତେବେଳେ ଧରି ଆଣିଛନ୍ ଏବଂ ସେ ଜାଗାରେ ପୂଜା କରିଛନ୍ ଯେ ଦେବଦେବ ମହାଦେବ ତାଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା କରିଛନ୍ କା କରିଛନ୍ ତାଙ୍କର ଗୋଟେ ପଦ୍ମକେ ଲୁଚାଇ ଦେଇଛନ୍ ତ ଯେତେବେଳେ ଲୁଚାଇ ଦେଇଛନ୍ ଗো ମାମୁ ଏବନି केनता हेला लो ଯେତେବେଳେ ଲୁଚେଇ ଦେଇଛନ୍ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ପଡି ଯାଇଛନ୍ सतेलो केनता करी बोली पूजा ତେଣୁ କରି କାଁ କରିଛନ୍ का कले लो ତାଙ୍କର ସ୍ତନର କିଛି ଅଂଶକେ କାଟି ଦେଇକିରି हां ସେ ଜାଗାରେ ପଦ୍ମ ପୁଷ୍ପକେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିଦେଇଛି 108 करी छ ହଁ सतेलो ତ ଇ କଥାଟା ଯେତେବେଳେ ଦେବଦେବ ମହାଦେବ ଜାଣି ପରିଛନ୍ का बोला ତାଙ୍କୁ ବରପ୍ରାପ୍ତ କରିଛନ୍ ସହଜରେ ଯେତେବେଳେ ସ୍ତନକେ ଆଘାତ କରିକି ସେମାନେ ପଦ୍ମ ପୁଷ୍ପକେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିଛନ୍ ସ୍ତନ ତ ସହଜରେ ଛୋଟ ରହିବା ଏକା सतेलो ତାପରେ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ବର ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ କାଣା काना लो ସେ ଯେନ୍ ଜାଗାର ଯେନ୍ ପଦ୍ମ ପୁଷ୍ପକେ ତିଆରି କରିଛନ୍ ସେ हां ସେନେ ଗୋଟେ ବେଲବୃକ୍ଷ ମଧ୍ୟ ଜନ୍ମ ହେଇଯାଇଛି जन्म हेला ଏ ନନି बाबा ହେଲା କି ନିଲୁ हेला लो ए बहु ହଁ केनता करले बोली छ হয় ହେଇଗଲା ତୋର ମନେ ମନେ ହେଇଗଲା मुई आबा लगी चल चले गले नो पिला তুই তুমি কানি নেই পারু बिया में गो बाबू নেই হর 2 বরস যাও না বো মোর পিলা ছান ওঠে তা না বো ଏବନି ଜଣେ ଭାଇ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଗୀତରେ ଫରମାସ କରିକି ଯାଇଛନ୍ ଏଇଟା ତ ଆଜ୍ଞା 2 ଜଣ ପତ୍ରେଇ ଥିଲେ ଆଜ୍ଞାଙ୍କର କଥା ବି କହିମା ଅବଶ୍ୟ ଟାଇମ କେ ଦେଖିକିରି କହିଲା हां ଏ ରସିଆ ରେ